सिंवरूं देवी शारदा, गुणपत लागू पाय, अकल सुणाऊं आज पकड़ बाबे कीन, सुणजो चित लगाय। आज रे प्रोग्राम रे मुजब एक ज्ञानवर्धक बात। एक पकड़ बाबो होतो, रमतो राम, आज कठई और काले कठई घूमे। फिर फिरन भिक्षा ले और राम नाम री अलख जगावे। कोई पूछे, बाबा कठे रा, कोई जात? जना बाबो के, नाथ जात पूछे नहीं कोई, हरि भजे सो हरि को ई होई। नाथ जात पूछे न कोई, हरि भजे सो हरि को ई होई। के जको मानवी माँ बाप, धन बार, भाई बहन, धन माल, घर गृहस्थी सब छोड़न फकीरी झाल ली, उनरी केड़ी जात, केड़ो गांव? म्हारे गले तो एक ही नाम है, बो ही है राम को नाम। इयां ही राम नाम की अलख जगातो जगातो बो पकड़ बाबो एक मोटे गांव में पुग्यो है। गांव के कने एक कुएं गले मोटो बड़ आयोड़ो है, बठे ही पकड़ बाबे धूणी जगाई है। मिनखों ने ठा पड़्यो जना घणा ही बाबा रा दर्शन करने आवण लाग्या है। बाबे रा बखाण मिनखों रे हिये बैठा और बातों हिये लागी, एन दिन उगिये हूँ लेन बधे तक मिनखों रो तांतो लाग्यो रेवे। जना घणा मिनख आवता देख्या, जना बाबे देख्यो थोड़ा दिन अठे ही धूणी रेवण दो। गांव रे एक मोटा सेठों ने आ बात सुणी, जना बे ही बाबे री बात सुण, बखाण सुण एन बठे आया रा। जना हमें डेली सेठ बठे आवे एन बाबो अपनी कथा शुरू करे है। और एक दिन के होयो के सेठ थोड़ा लेट हो गया, जना घणो टाइम लाग गयो आवण ने। बाबे तो आपकी कथा हरू कर दी। थोड़ी देर पछे सेठ आया तो वे बखाण तो हरू होयोड़ा, बातों हरू होयोड़ी। जना सेठ ने आ बात खारी लागी के म्हारे आया हूँ पहला ही बाबे तो बखाण हरू कर दिया, बातों हरू कर दी बाबे तो। बात पूरी हुई पछे सेठ बोलिया, बाबा जी, मैं घर गृहस्थी वाला माणस हूँ, थोड़की लेट हो गयो, पण थोड़ा ठहर जाता तो थारे के लागतो? बाबे सेठ री बात इन कान हुणी नी इन कान निकाल दी। सेठ बेर की भळे बा हागी हागी बात कही, जन बाबे तो कई जवाब नी दीनो, सेठ ने रीस आयगी। के हूँ नगर सेठ बाबे ने कहूँ न बाबो तो गिनरी क्यां को करे नी। सेठ तो लाल पीला हो गया यार, कह्यो, अरे बगड़ा, हूँ कहूँ रो तू सुणाई कोनी, समंदर में रहणो और मगर हूँ बैर। म्हारे गांव में धूणी रमाणी, म्हारे बात री कोई गिनरी नी। थाने रोज रा टुकड़ा म्हारे गांव रा मिनख जिमाड़े, रोज रा असन असन म्हारे गांव रा थाने करे। जना सेठ रा ए बसन बाबे ने खारा आख हिरका लाग्या, एर बाबो बठे आसण हूँ ऊबा होया और कह्यो, सेठ, थारी आ बात हावी हाची, थे आज मेरी आंखें खोल दी। मैं तो गांव वालों के प्रेम सूं अठे बैठो हूँ। जना म्हूं गलती हो गई के हूँ तो रमतो राम एर सोने पिंजरे में बंदीज गयो। थारे खारा बोलों रे कारण धन है सेठों, पण याद राखियो, पण ओ थारो धन धूड़ बरोबर है। इण धन सूं तो म्हारो धर्म कितो बत्तो है। ओ मिनखों के प्रेम हूँ इता दिन दया करतो, पण आज थे म्हारी आंख्यों खोल दी। कांई करूं सेठ, अठा रे मिनखों री रोटी म्हारे पेट में गी परी। अठे ही बड़ रे नीचे मैं आसरो लीनो, बो थने सौंपूं। थे मने गाबा दीना, ए लियो पासा। यूं कहर पैरोड़ा गाबा बाबे का हावे सेठों कानी फेंक दिया। एक अंगूछे री लीरी फाड़ लंगोट बिणार बाबो तो अठे सूं बेर हो गयो। जना आखो गांव बाबे ने राजी करण वास्ते लारे बेर हो गयो, पण बाबो नी मान्या। राम की अलख जगाता जगाता बाबो सगन वन के मों जाय अलोप हो गया। हैंग गांव वाला पासा घरे आ गया और कई वर्ष बीत गया। बाबो वन में राम अलख में मगन हो गया। धीरे धीरे करते ये कई एवड़ा आले राई के बाबा ने एक मोटी गुफा में जावतो देख्या। जना दूजोड़ी दिन ही गांव के मों आ बात फैल गई के एक बाबो नी बोले, नी कई खावे, एन वन में तपस्या करे है। जना मिनखे कह्यो के चालो बाबे गले, के बाबो सिद्ध पुरुष होवेला, कई सिद्धियां होवेला बाबे गले। जना धन रे लोभिये कह्यो के बाबे गले पारस पत्थर होवेला, बो लावोला बाबे गले हूँ, रातों रात लखपति हो जियो। रोगिये कह्यो, चालो बाबे गले, रोग मिटावो। बांझिया बाबे गले जाए और टाबर मांगवा री होसी। जना कई गांव वाला वन में जाए पूग्या और गुफा गले जाए पूग्या और मांगण लाग्या, बाबजी डीकरो दो, आशीष दो, जको टाबर रोवता दिखे। बापजी नौकरी नी है, रिपिया है नी, केती धंधो दिराओ। बापजी कुंवारो हूँ, ब्याव कराओ। बापजी लखपति हूँ, पण करोड़पति कीकर बणूं, उपाय बताओ। यूं भोंत भोंत रा दुखड़ा ले अर मिनख बाबे गळे पूग्या। बाबो विचार कर केवे के किता मूर्ख लोग है, कोई चीज थिर नी है, जके री सब चावना करे। अर ओ कोई केवणियो अजी नी आयो के सत रो मार्ग बताओ बाबा, जके हूँ लख 84 टळ जे, जका ए मांगे है, जको तो ई संसार को कूड़ो कचड़ो है। जना बाबो विचार करे के मैं तो योगी आदमी हूँ, ए तो चीजों मेरे गळे है नी। हमें विचार करे बाबो के आऊं लारो कीकर छोड़ावां। जना बाबे विचार करते करते आधी रात होयगी, अर संगळों ने हूता देख अन बाबो बठे सूं निकळ गयो। जना ई संसार की तो रीत है बा अनोखी है, ज्यों ज्यों संसार में भागण की कोशिश करे, ज्यों ज्यों दुगना लोग बींके लारे लागे। जना मिनखों रे दिल में अवस बैठगी के 16 आना ही बाबे गळे सीधी है। बाबे ने कीं भोंती राजी कर अर बाबे रे मुंडे हूँ जकी बात है जकी लेवणी। जना हैंग बाबे के लारे लाग्या, अर आधी भोंग्या अर हैंग हार गया। पण एक सेठ और एक सुनार ने बाबा रो लारो नी छोड़्यो अर हिम्मत नी हारी। अर ठेठ बाबे गळे पूग ही गया। जना बाबे लारो छोड़ावण वास्ते कह्यो के सीधी तो मंत्र सूं बणाऊंला, पण पहला हूँ पांच बातों मानणी पड़ी थाने। जना सेठ अन सुनार कह्यो के बापजी पांच कोनी 10 बातों मानण ने तैयार हो, पण थे मंत्र तो बतावो। जना बापजी कह्यो के आं पांच बातों माथे थे 12 महीना चालो और पछे थाने मंत्र दे देऊं। जना हेठ होनार बोलिया के बोलो बापजी, पांच बातों हुणाओ। जना बाबो बोलिया के पहली बात तो आ है के जीव हत्या नी करणी, दूजी बात है के झूठ नी बोलणो, तीजी बात है के चोरी नी करणी, और चौथी बात है के पराई नार सामने नी देखणो। अर पांचवी बात है के घर में चाहिए बित्ती वस्तु अर रकम भेळो नी करणो। बोलो, ए बातों थाने मंजूर है? जना सेठ और सोनी दोई बोलिया के बापजी, ए बातों तो म्हाने पाळणी नी आवे। घर गृहस्थी हो, संसार रा माणस हो, ए इत्ती बातों तो नी मान सको। आपरे आगे होकारो भरलान पछे नी निभा सको तो पाप रा भागी बणो। एक बे बातों होवे तो विचार ही करो, पांच पांच बातों तो बापजी नी पार पड़े। तो ठीक, पांच नी तो दो तो पाळो, बाबे कह्यो। दो है के झूठ नी बोलणो अर खोटो नी तोलणो। जना हेठ अन होनार कह्यो के हाँ बापजी, ए दो बातों म्हे पाळों, तलवार के धार माथे चाले ज्यों चालों। ए दो बातों को ही प्रण ले अर सेठ और सोनी आपके पाछा गांव पहुंच्या है। झूठ नी बोलणो और खोटो नी तोलणो, दोनों ही वचन पाळण लाग्या अर देखते देखते वाने फळ मिलवा लाग्यो। मिनख वां माथे विश्वास करण लाग्या अर धंधा में बहुत अनाप बधारो होण लाग्यो। समाज में बांको मान बधियो अर लिछमी आंधी हो परीन बरसण लागी बां माथे। 12 महीना पछे बे दोनों ही बाबा जी गळे गया पाछा। जना मुळकता मुळकता बाबा जी बोलिया के सिद्धि मिली के ना? ना सेठ अन सोनार के, अरे बाबजी मिली सा मिली, जोरदार मिली। बाबजी आपके दो बात बतायोड़ी माथे चालिया जको लीला ही लहर होगी। इत्ती लिछमी होगी के अवेरणी दोरी होगी। रात री नींद नी आवे, यूं तो पहले वाला ही दिन होरा होता। मैं झूठा बोलणा और खोट तोलणा बंद कियो, बियूं म्हारे तो चार गुणा लिछमी आवण लाग गई। जेड़े लिछमी नी ही, जेड़े इंगी मांग ही, पण हमें घणी आवण ढूकी, जना कंटाळो आवण ढूक गयो, इंग अवेरणो ही ओंज हो गयो। जना सेठ अन सोनार कह्यो, बापजी, हमें दूजो मार्ग बताओ, जके हूँ भवसागर पार होवों। जना बाबा जी दूजा व्रत और नियम दिया। बे व्रत और नियम ले सोनी और सेठ पाछा गांव में जावे। जना गांव वाला पूछण लाग्या के बापजी, थने कोई दीनो, एकला एकला जाओ बापजी गळे उन होने का धन का ढगला लान मों मेलो। कांई तो म्हाने ही बताई दो। जना सेठ अन होनार कह्यो के म्हाने तो बापजी भवसागर हूँ पार होण को रस्तो बतायो। थे ही कोई जाओ तो तिर जासो। जना गांव वाले कह्यो, बेटा लूखा है, आपरी बात हाची हाची को बतावे नी। इयां करन हेठ होनार घरे गया परा, अर आपरे भवसागर हूँ पार होण वास्ते भक्ति रो मार्ग हरू कर दियो। अर एक दिन एक गांव रे पीपल के नीचे बाबो बैठा भजन करे, अर गांव वाला हैंग हुणे। अर बढ़िया भजन जम्या। बी टाइम एक राजा को रथ आय बठे ऊभो रह्यो। राजा राणी रथ ऊं नीचा उतरिया, पण बाबा रे कुण राजा न कुण राणी, बे भजन तो चालता ही रह्या। अर बे भजन चलता रह्या, अन पछे राजा न राणी एक पाए जान बैठ गया। जना भजन पूरा होया, अर राजा न राणी जाय बाबे के आगे सिर झुकायो है। अर बाबे रा पग पकड़्या है और कह्यो के बाबा जी, थे हेंगों ने कईं न कईं दो, जणा म्हाने ही कईं भक्ति री सिद्धि दो। नी म्हारे धन चाहिए, नी कईं भले चाहिए, म्हाने तो एक फकत टाबर चाहिए, जको आशीष देवो, म्हारे घरे पालने में टाबर झूले। जना बाबा जी कह्यो के भगत, म्हारे गले टाबर की कोई एड़ा चमत्कार नी है, टाबर म्हारे गले नी है। जना राजा जी कहे, आखी दुनिया आपरा गुण गावे अर आपरा भजन सुणे, पूरी दुनिया थारो बखान करे। जना राजा बोलिया के सबने एक नजर हूँ देखणो अर प्रेम में ए म्हारे गले चमत्कार है, पण टाबर आला चमत्कार कोनी म्हारे गले। प्रेम ने एक समान देखण आली जे चमत्कार समझो तो ये है, यदि जन्म रो म्हारे गले चमत्कार होतो, जन्म देवता तो मरवा भी कीने ही पण देवता। जना राजा जी कह्यो के आज तो बापजी चमत्कार देवणो ही पड़ी मने, इयो ही मैं अठे ही अन्न पाणी छोड़ न अठे ही पड़्यो रहूं। जना बाबे देख्यो राजा इयो ही तो माने कोनी, जना एक कागज माथे कईं लिख परो अन राजा ने दीनो के ईंगी राखड़ी बिणा परी अर राणी रे जीवणे हाथ में बांध दे अर पांच बात ध्यान राखणी है। जना राजा जी बोलियो के कौन सी बात है पांच? एक तो जीव हत्या नी करणी, दूजो झूठ नी बोलणो, तीजो भगवान ने मानणो, चौथो बिगर हक को नी लेवणो, अर पांचवों जितो चाहिए बिऊं हलो कोठारों में नी भरणा। जना राजा जी बोलिया के बापजी, पहलो और लास्ट आलो कीकर हुक्म मानूं हूँ थारो? राजा ने दंड देवणो पड़े, अर प्रजा के वास्ते धन ही कोठों में भेळो करणो पड़े। जना बाबो बोलिया के राजन, राज रो भंडार और राजन रो भंडार दोनों ही अलग-अलग बात है। राज रे भंडार माथे तो पूरा जनता को हक लागे, पण राजा रे भंडार माथे केवल राजा अन राजा के परिवार को ही हक लागे। दुष्ट ने दंड देणो राजा को धर्म है, पण कईं बगैर कारण सतावणो बो पाप है। राजा राणी बाबे जी को उपदेश हुण राजी राजी घरे गया है। बाबा जी हुणाया बी मार्ग चलण लाग्या, अर सत रा मार्ग चलण लाग्या। जना बाबे जी राजा जी का ही दिन फुर्या है। राणी रे पेट मंडियो, नमे मास डीकरो जायो। हमें राजा न राणी बाबे रा जय बोलता, राजा रे दोनों ही राणी बाबे रा दर्शन करने चाल्या है। बाबो तो वन में राम नाम की अलख जगावे अर कंदमूल खाए अपने टाइम पास करे। राजा राणी जाय परा बाबे रे पगे पड़्या अर कह्यो के बापजी, थारे आसा प्रताप हूँ चमत्कार हूँ म्हारे बेटो हो गयो। टाबर ने बापजी के पगे नाख्यो, जना बापजी हंसिया और कह्यो के राणी जी, जकी बा राखड़ी मैं दीवी जकी मने देवो थे पासी। जना बी राखड़ी मऊं कागज काढ़ अर बाबे राजा ने दीनो के राजा जी, हमें ईने बांचो, काई लिख्योड़ो है इंगे मो। जना राजा बो कागज बांच्यो अर बांचता ही रह गया, कईं समझ में नी आयो के काई लिख्योड़ो है। जना बी कागज में लिख्योड़ो के राजा रे राणी रे डीकरो होवे तो म्हारे कईं, अन राजा रे राणी रे डीकरो नी होवे तो म्हारे कईं। जना बाबे कह्यो के राजा, डीकरो देणो और नी देणो तो भगवान रे हाथ में है। अर जे थारे डीकरो होवे तो म्हारे काई फर्क पड़े, नी होवे तो ही म्हारे काई फर्क पड़े। म्हारे तो राजा रंक हेंग बरोबर है, ई दुनिया हूँ म्हारे काई लेण देणो। ए तो थारे राजा कर्मों रा फल है, तैं किने ही बगैर गुने सताया नी, सबने एक हिसाब हूँ देख्या, छोटे मोटे ऊंचा नीचा किने देख्या नी, प्रजा को बढ़िया ख्याल रख्यो, जना भगवान तूठवान होया। अर गरीब आशीष दीनी बींगो फल है। अर चोखो कर्मों रो फल चोखो होवे राजा, खोटो कर्मों रो फल खोटो होवे। नरक स्वर्ग अठे ही है राजा, भगवान अठे ही है, पण मूर्ख मिनख समझे नी। संसार के भोगों में आंधा होएड़ा मिनख जमारो आंधा होएड़ा उन्होंने फोंफो मार अर बुढ़ापे में जावे। ए बातों हुण अर बापजी रे पगे लाग अर राजा राणी घरे आया अर धर्म सूं अपनो राज चलायो और खायो पियो, राजपाट कियो। आज ज्ञान री बात प्रोग्राम हूँ विदा लेणो चाहूँ। और ई चैनल ने सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर करियो। बढ़िया लागी होवे तो लाइक एक बार जरूर करियो। राम राम सा।